बर्तन माजे छिए आगे बात के हाथ में तो बर्तन माजे बड़ तकलीफ है जो की यहाँ के तकलीफ है जब माज दू ना तो माज देबा हां साथ दो 700 तो कभी मजाक लागे या साचो माज दियो और 700 का हम तो ओते तेरा पे दिता दे कहले या ते क्यान गेले बर्तन माजे दम तो कोन के चली आल रहतियो छौरी के पैसा तो गेल लाज नहीं तो की तो छौरी के पता देखली गा ओह दिन उ छौरी ताके चले ओह दिन उ छौरी ताके चले कखनो देखने हमरा ताके ना देखले रे ना खाली आबै छु की हमर देख कख नहीं आवे छी ओइ दिन तोरा घर गेल छले तो तोहर बाप के देखले तोरा पर तो हम भाग गेलियो जबरदस्त करै छी तू के किनदल बा ये हमर बॉयफ्रेंड किन देल बॉयफ्रेंड हमरा रहे तो दोसर बॉयफ्रेंड कर लेल हेबो तो दूसर गर्लफ्रेंड कर दे मेरा दूसर बॉयफ्रेंड नहीं करबा की बात है माई है बिगल तू झूठे कह और गामी वाला नहीं जो मक्केला दिस आवे छी त अब बर्तन माज दे जो ते भीड़ से दोसर थोड़ा माज दे भाग गेल होबे ना अलगे बोल के देख कते कर खा लेगे लगा देबो तोरे लगा दे हम बड़ी खा सकते थे चाहे तो बर्तन में रे अन सुन कबाब में हड्डी बना के तो चली रो हमरा बड़ी खान से तक तू कत से लेली बता बर्तन में हम पहले देखते छी कखनी ते बर्तन में कहीं ना कहीं गई छी पूरे 15 दिन तक पटियावे बर्तन मजेला दिलला हमरा साल के लाइन मारे दिया हमरा देह गेल गेला कर दे की कहियो और करे तोरा देह गेल गेलो रा तो वही ताकि की भेल आगे कथि करला को देह गेल है ओना के सारा बजे छे नहीं हम बर्तन में बर्तन माज दे माज तोरा के कल के जाबेला रो हम में दे हमरो बहुत नीक लागल यहाँ के बहुत निकल लगा ना बर्तन लो ले माजू तो यहाँ दूसर बर्तन लू नहीं तो माजू नहीं तो मजे तो चाहिए ना मजे जाने यहाँ में कतिला माजम दूसर बर्तन नहीं झस अही में मजे देबे त कथि हेतै कतिला माजम से पर वो मजबे करे तो मजा में हेतै हमरे बाबू सा कपे करो हम मार दे कि ना हम है गप ठोका छोड़ा दे कते छोड़ रस्ती के हाल हमर तो बदल करे छै अतरा हम आगे पे माजी हमसे हाथ लगाना छिबले छी भगला मजे छी लेकिन कत साफ बड़ के करो कथि करे की रो अरे तू कत से हीरो हम तो 1 महीना से पटिए नहीं थे 1 महीना से रखने थे एकरा ये बर्तन पटियल जे भर खाने खैन ओहो पटियल के हमहू पटियल तू पटियबा हम पटिए तो कथि करते हम पटियल जे कना ये कनिया अनैते चलते काम कल का ना तो मोज देबो तकलीफ हम गल तकलीफ है तो हम मोज देबो तो तूने बुझली कि हमरो एगो घर वाला से एकरा से कना के मजे के बर्तन दोसर बड़ा से घर वाला मुझे दूसर से न बजाबे घर वाला कदिला सदा कमा के तोरा खिबे जो घर वाला के बर्तन दोसर से मरवा के दोसर न देबी कदरा जब से घर वाला तो बाहर में दोसर चल हमरा में नहीं रहो दोसर दे ये अपने जो घर वाला काम छे कि घर वाला विदेश गेल छे तो कतो गेल छे तो घर वाली घर के सामान दे तब नहीं हेतै अरे फटफट केला बजे छी हमर तू कनिया गाना कर दे तोहर कनिया कहिया से भगलो रे हमरा से प्यार करे छी ना तू खते ना तो पोखर में कूद जगह हां सच्चे सच्चे पूरा कूद के बात जाल छा हम कूद के देखबो हमरा से कूद के देखबो रे चल तो चल हां ओना के तो तू 1 2 3 कहिया बुझले चल देखे दिखे कूद गई चल मोरे लेके जाई ओना ए तो आता टाइम से तू जा हम हटबो हमहू करबो हमहू 3 गो 1 2 3 खुदा दे ना हमरा लगा रहे कुत्ते ऊपर रहती अरे कुदला पाना ऊपर हम रह गेल त प्यार कास कर दिया तोरा सिंह लागे त टाइम पास कर रू साइड में बुझली ए मुंह धोला जरा प्यार करबा तोरा से हमर निमन छ हमर बॉयफ्रेंड नहीं देखै छी मुंह त लगे छ कि कर खो के पेन जका तोरा लागे छ कर को पेन जका करिया अरे नीक ओइ संगर हमर दुल्हानिक छै अरे तोर कनिया कहिया कर अना कर दे हेता ओकरा लागि त साथ में कूद देलिए रो ऊपर ले तोर कनिया जो तक सरकार को कनिया के ल जेबे ना तोरो के सार बीच में डिस्टर्ब करला चलावे छी जो कुछ कर कि अनन करबी दोसर गोरा कथि कर ये जो काल तो तू गेल छै परसू हमरे छियो चल कनिया त कनिया जगह राखबे ना तोरो के चलो निक जा